उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दंतेवाड़ा म प्रदेश के खुशहाली बर दंतेश्वरी माई के मंदिर म करिन पूजा। परिवार के सदस्य मन घलो रिहिन मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कल दंतेश्वरी मंदिर के दर्शन करे बर दंतेवाड़ा पहुंचिन। ए बेरा में उनकर परिवार के सदस्य मन भी मौजूद रहिन हे। मुख्यमंत्री ह मां दंतेश्वरी के मंदिर में जाके प्रदेश के सुख समृद्धि और खुशहाली की प्रार्थना करत पूजा अर्चना करिन। ए मौका में दंतेवाड़ा अस्पताल में घोटाले के जांच के बारे में मुख्यमंत्री ह पत्रकार मन से चर्चा के दौरान आश्वासन दिन कि इहां जो भी गड़बड़ी हो हे, ओकर उच्च स्तरीय जांच करे जाही और दोषी अधिकारी मन के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। संगे संग बारसूर महोत्सव, जो पिछला कुछ साल से बंद हो गे रहिस हे, ओला भी दोबारा शुरू करे के बारे में मुख्यमंत्री ह घोषणा करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बस्तर पहुंचे के बेरा म मुख्यमंत्री ह सीआरपीएफ के कैंप म जाके जवान मन के हौसला बढ़ाए बर उखर संग करिन बातचीत। किहिन कि नक्सल समस्या ल अंत तक पहुंचाए म सुरक्षा बल के जवान मन के हवे बहुत विशेष योगदान। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सीआरपीएफ के जवान मन से मुलाकात के दौरान उनकर बस्तर में संचालित कैंप के भी निरीक्षण करिन। अपन बस्तर प्रवास के दौरान जवान मन के हौसला बढ़ाए बर मुख्यमंत्री अचानक उनकर कैंप में पहुंच के जवान मन से चर्चा भी करिन। संगे संग जवान मन के आग्रह पर सीआरपीएफ कैंप में मुख्यमंत्री ह रात के विश्राम भी करिन। सेंडवा के कैंप में सीआरपीएफ के जवान मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह कहिन कि नक्सल समस्या के समाधान में अब केवल कुछ समय शेष रह गए हे। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि केंद्र सरकार भी नक्सल समस्या ला अगले साल मई जून तक के समाप्त करे बर संकल्प ले चुके हे। एमे केंद्र और राज्य सरकार एक साथ मिलकर के संयुक्त ऑपरेशन चलावत हे, जेकर कारण अभी तक के 200 से ज्यादा नक्सली मन या तो समर्पण कर चुके हे या ओमन के काम खत्म हो चुके हे। मुख्यमंत्री के ये भी कहना रहिसे कि जौन नक्सली मन मुठभेड़ में मारे गए हे, ओमन के जूनियर साथी मन ला भी, ओमन के साथ में काम करने वाला साथी मन ला भी ये बात ला सोचना पड़ही कि अब समाज के मुख्य धारा से जुड़े के समय आ गे हे, काबर कि लोकतंत्र से जुड़ के ही समाज के लोगन मन के विकास संभव हो सकत हे। ये मौका में जवान मन मुख्यमंत्री से चर्चा करके अपन मांग और समस्या के बारे में उनला जानकारी भी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म पत्रकार मन संग चर्चा के दौरान मुख्यमंत्री ह किहिन कि नक्सल समस्या अब छत्तीसगढ़ म खत्म होए के हालत म पहुंच गे हवय। बस्तर के लोगन मन भी चाहत हे अपन क्षेत्र के विकास। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जगदलपुर में दंतेवाड़ा में सीआरपीएफ के जवान मन के कैंप में रात बिताए के बाद आज रायपुर लौटे के बेरा में पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि नक्सली मन के अब सफाया होना निश्चित हे, काबर कि सुरक्षा बल के जवान मन के संग में राज्य के पुलिस के जवान मन भी लगातार जंगल के भीतर म घुस के अभियान चलावत हे। एखर सेती नक्सली मन में काफी दहशत के माहौल देखे बर मिलत हे। ये एक साल के कार्यकाल में ही भाजपा सरकार ला 200 से ज्यादा नक्सली मन ला आत्मसमर्पण करवाए में सफलता मिले हे। वहीं कतको नक्सली मन मारे भी जा चुके हे। अभी तक के बड़े-बड़े मुठभेड़ में नक्सली मन के सफाया होए से उनकर नेतृत्व के सामने भी संकट के स्थिति पैदा हो गए हे। एखर सेती अवइया साल में मई से जून के महीना तक के प्रदेश में नक्सली समस्या के पूरी तरह से समाप्त होए के संभावना जताए जात हे। मुख्यमंत्री किहिन कि बस्तर के लोगन मन भी अब नक्सली मन के हिंसा से त्रस्त हो चुके हे और विकास के रास्ता म आगू बढ़े के सपना देखत हे। कल चित्रकूट में बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण का बैठक संपन्न हुआ। हम लोगों की सरकार बनने के बाद और प्राधिकरण का पुनर्गठन के बाद पहला कल बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण का बैठक कल चित्रकूट में किए, जिसमें हमारे प्रदेश के डिप्टी सीएम श्री अरुण साव जी, हमारे मंत्रीगण और प्राधिकरण क्षेत्र के हमारे दोनों सांसद भोजराज नाग जी और महेश कश्यप जी और प्राधिकरण क्षेत्र के सभी विधायक और हमारे अधिकारीगण, पीएस सहित सभी विभागों के सचिव और कलेक्टर्स उपस्थित थे और बड़ी सार्थक उसमें चर्चा हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बीजापुर प्रवास के दौरान बीजापुर अउ नारायणपुर ला जोड़ने वाला नवा पुल के निर्माण कार्य के करिन निरीक्षण। एखर बने से रायपुर से भी बीजापुर के दूरी कम हो जही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बीजापुर के भैरमगढ़ विकासखंड के अंतर्गत पुंडरी गांव में बनने वाला उच्च स्तरीय पुल के निर्माण कार्य के जायजा लीन। पुल निर्माण के बाद सड़क के विस्तार के बारे में भी सुरक्षा कैंप स्थापित करे के संबंध में कलेक्टर ला जरूरी निर्देश जारी करिन। बीजापुर और नारायणपुर के जोड़ने वाला पोंडरी में निर्माणाधीन पुल सुरक्षा बल और पुलिस मन के आवागमन और परिवहन के लिहाज से काफी महत्वपूर्ण साबित हो सकत हे। एखर से बीजापुर से रायपुर की दूरी भी कम हो जाही। संग संग बारहमासी सड़क के जरिए यहाँ के गांव के लोगन मन ला जिला मुख्यालय आए के सुविधा भी मिल सकही। उप मुख्यमंत्री ह किहिन कि बीजापुर के बांगोरी और बेलनार सहित कई गांव के लोगन मन ला 12 माह तक एक दूसर के संपर्क में रहे के संगे संग जिला मुख्यालय के भी सुविधा ए पुल के माध्यम से मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के जयंती के मौका म ओमन ला दीन श्रद्धांजलि। किहिन कि इंदिरा गांधी के योगदान ला हमेशा सुरता करे जाही। प्रदेश के नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आज देश के पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी की जयंती के मौका म विधानसभा परिसर में उनकर चित्र में माल्यार्पण करके उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ये मौका में नेता प्रतिपक्ष के कहना रहिस हे कि भारत के प्रधानमंत्री के रूप में इंदिरा गांधी के योगदान काफी बड़े रहिस हे। उनकर कार्यकाल के समय में देश काफी तेज गति से विकास के रास्ता में आगू बढ़त रहिस हे। संग संग इंदिरा गांधी जैसे प्रधानमंत्री ह बांग्लादेश के निर्माण भी करिन और युद्ध में भी उनकर जीत के माध्यम से ये बात साबित होइस कि इंदिरा गांधी एक कुशल प्रशासक और एक अच्छा नेतृत्वकर्ता हवे। डॉक्टर चरणदास महंत के कहना रहिस हे कि आज उनकर निधन के करीब 40 साल गुजरे के बाद भी लोगन मन इंदिरा गांधी के कार्यकाल ला, उनके योगदान ला याद करथे और उनला गर्व के साथ में कहथे कि देश के योग्य प्रधानमंत्री के रूप में इंदिरा गांधी के योगदान एक विशेष स्थान रखथे। हम लोग तो एक ही नज़र से देख रहे हैं कि कांग्रेस का हर व्यक्ति, चाहे वो ब्लॉक स्तर का रहा हो छत्तीसगढ़ का, चाहे जिला स्तर का रहा हो, चाहे विधायक रहा हो और पूर्व विधायक रहा हो, हमने सबने जुल मिल करके पूरा प्रयास किया है। और जहाँ पर कांग्रेस इस ढंग से एक रहती है, वहाँ कांग्रेस की जीत होती है, ऐसा हम मान के चल रहे हैं। बाकी मशीन क्या करेगा, इसके बारे में 23 को देखेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार जिला म धान खरीदी के काम म कोनो लापरवाही सहन नइ करे जाही। कलेक्टर ह अधिकारी समीक्षा बैठक म अधिकारी मन ला दीन निर्देश। बलौदाबाजार जिला में कलेक्टर दीपक सोनी ह आज जिला कार्यालय में अलग-अलग विभाग के अधिकारी मन के बैठक लीन और धान खरीदी समेत अलग-अलग विभागीय कामकाज के समीक्षा भी करिन। ये मौका में कलेक्टर ह किहिन कि धान खरीदी के कार्य में जरा भी प्रकार के लापरवाही बर्दाश्त नहीं करे जाही। एमे जो भी अधिकारी या सहकारी समिति के प्रबंधक और निचला स्तर के कर्मचारी मन के गड़बड़ी उजागर होही, ओमन के खिलाफ कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। कलेक्टर के कहना रहिस कि धान बेचने बर आए किसान मन ला कोई भी किस्म के तकलीफ नहीं होना चाहिए और ओमन मन ला नियम के अनुसार तत्काल भुगतान की व्यवस्था भी करे जाना चाहिए। संगे संग किसान मन के बैठे की व्यवस्था, ओमन के साफ पिए के पानी की व्यवस्था और पर्याप्त संख्या में बारदाना की सुविधा भी वहाँ उपलब्ध होना चाहिए। धान के उठाव में भी कोई किस्म की विलंब की शिकायत मिलही तो संबंधित व्यक्ति के खिलाफ कार्रवाई करे जाही। कलेक्टर के कहना रहिस हे कि इलेक्ट्रॉनिक तराजू के जगह में मैनुअल कांटा के उपयोग के बाद भी यदि तौल में कोई गड़बड़ी की शिकायत मिलिस तो भी संबंधित कर्मचारी के खिलाफ जांच के बाद कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जनजातीय गौरव माह के तहत मनेन्द्रगढ़ म होइस जागरूकता कार्यक्रम के आयोजन। अलग-अलग स्कूल के छात्र मन करिन भागीदारी। जनजातीय गौरव माह के तहत मनेन्द्रगढ़ जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में संचालित स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल में अलग-अलग स्कूल के छात्र-छात्रा मन ला बला करके निबंध और रंगोली प्रतियोगिता के आयोजन करे गिस। लोक शिक्षण संचालक डहार ले स्कूल मन ला ऐसे निर्देश दे गे रहिस हे कि जनजातीय गौरव माह के दौरान स्कूल स्तर में अलग-अलग जागरूकता प्रतियोगिता के आयोजन करना हे। एमे निबंध, रंगोली जैसे आयोजन शामिल हो सकत हे, जेकर माध्यम से लोगन मन ला जनजातीय समाज के गौरव से परिचित कराया जा सके। ये मौका में प्रतियोगिता के आयोजन में प्रथम, द्वितीय और तृतीय स्थान प्राप्त करने वाला प्रतिभागी छात्र मन ला पुरस्कार भी दे गिस। परम सम्मानी बिरसा मुंडा जी के जन्म दिवस के उपलक्ष्य में हमारे राज्य शासन से निर्देश प्राप्त हुआ, जिसमें प्रत्येक स्कूल स्तर पे, ब्लॉक स्तर पे निबंध और रंगोली प्रतियोगिता का आयोजन हुआ और जो बच्चे ब्लॉक स्तर से और स्कूल स्तर पे चयनित हुए, उनका आज आयोजन जिला स्तर के प्रोग्राम के तहत हुआ। इसमें हमारे स्कूल के और ब्लॉक के सेलेक्टेड बच्चे और निबंध प्रतियोगिता और रंगोली प्रतियोगिता में भाग लिए और अभी हम दोनों प्रतियोगिताओं में फर्स्ट, सेकंड, थर्ड हमारे निर्णायक उसमें देंगे और इस तरह से जिला स्तरीय कार्यक्रम यहाँ पे संपन्न हुआ। जिला शिक्षा अधिकारी अजय मिश्रा डहार ले प्रतियोगिता के सफल संचालन बर एक जो भी अधिकारी शामिल रहिस हे, ओमन मन ला पुरस्कार दे गिस, संगे संग छात्र छात्रा मन के भी सम्मान करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के म्यू थाई खिलाड़ी दिव्या अग्रवाल ला हांगकांग में होने वाला ईस्ट एशिया चैंपियनशिप म खेले बर भारतीय टीम म चुने गिस। उखर गुरु अरुण यादव ला टीम के मैनेजर बनाए गिस। रायपुर के उभरते हुए म्यू थाई खिलाड़ी दिव्या अग्रवाल ह जल्द ही ईस्ट एशिया म्यू थाई चैंपियनशिप में खेले बर हांगकांग रवाना होही। रायपुर के पूर्व खिलाड़ी अमन यादव ह भारतीय म्यू थाई दल के मैनेजर बनाए गए हैं, जो कि दिव्या अग्रवाल के कोच रह चुके हैं। ये मिला करके गुरु शिष्य एक साथ हांगकांग में भारत की टीम के प्रतिनिधित्व करे के तैयारी करत हैं। ईस्ट एशिया म्यू थाई चैंपियनशिप 28 नवंबर से 1 दिसंबर तक हांगकांग में होने वाला है। दिव्या अग्रवाल अंतर्राष्ट्रीय स्पर्धा में चुने गए छत्तीसगढ़ के एकमात्र म्यू थाई खिलाड़ी हवय। विजेता ला 600 यूएस डॉलर के इनाम मिलही और उप विजेता ला 300 यूएस डॉलर के इनामी राशि दे जाही। भारत के दल में 15 खिलाड़ी मन ला चुनाव करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मिलबो नवा सोर संदेश के साथ। तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।